हमारी बिल्कुल नई नवेली थार और इस साइड के अंदर है पूरी 200 फीट गहरी खाई। तो अब देखना ये है कि जब हम इस कार को यहाँ से नीचे गिराएंगे तो उसके बाद में ये जो तारों कार को नीचे गिराना नहीं है, अभी खाली ड्यूरेबिलिटी टेस्ट है। ये स्क्रिप्ट किसकी है? और वीडियो की है ना, पहले नहीं बता सकता क्या तू? जल्दी वहां से हटो। ਚੱਕਣੇ ਸਟੈਪ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਖਾਲੀ ਕਰਨੀ ਗਲਬ ਨਹੀਂ। ਇੱਕ ਜੀਪ ਖੜੀ ਮੇਰੀ ਥਾਣੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬਦਲੇ ਦੇ ਮੈਂ ਦੋ ਲੈਣਾ ਨਹੀਂ। ਮੈਂ ਡਾਕੂ ਨਹੀਂ ਮੈਂ ਡਾਕੂ ਇੱਕ ਨੰਬਰ ਦਾ ਹਾਂ, ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਤੇ ਆਖੇ ਉਹ ਖੋ ਲੈਣਾ ਨਹੀਂ। ਮੈਂ ਡਾਕੂ ਇੱਕ ਨੰਬਰ ਦਾ ਹਾਂ, ਜਿਹੜੀ